ल्यो बे छोरो, जैसे जैसे जाड्डा अपणा असली रूप दिखाण लाग ग्या, बे अलग अलग लोग जो है ना ताप, बुखार, सर्दी, खांसी, जुकाम की चपेट में आण लाग लिए। आज इस चपेट में भाई लुगाई भी आ जाती है बेचारी, लेकिन सांझ नै जो इसने टोटका करवाया, बोल्या माणस न्यू न्यू करके टोटका कर दे, के बेरा मैं ठीक हो जाऊं, वो उसने जमा ए चाला पाड़ दिया। लोग मैं आगे चाल के बताऊंगा भाई जादू मंत्र के बारे में। पहले एक बार दिन का हैंडल मार ल्यां भाई, तड़के तड़क उठते भाई लुगाई की भी चा बंद बता दी बैदराज नै। मखा इब बणगी बात भाई, तो किमे न किमे ठा होगा आपणे। मखा लुगाई आज तो ग्रीन टी का उठण दे छरणाटा, बोल्या के के सौदा पड़ेगा, क्यूकर के बणेगी, बताता हूँ एक एक बात। मखा भाई अदरक गेर ले, काली मिर्च गेर ले, उसके बाद में या ग्रीन टी गेर। अर घणी ए उबाळ के भाई आखिर में अपणे गिलासां के भीतर नींबू गेर के, माड़ा माड़ा काला नमक गेर के ऊपर तै चा छाण दे, होगी ग्रीन टी त्यार। का एंजॉय लेते लेते भाई अखबार खोल के देखता और पहली खबर कसूती मिलती है, बोल्या हमने तो 32 कारां का जुगाड़ कर रख्या था भाई, 32 जगह पर धमाके करने थे। अखबार का पहला ही पन्ना खोल्या था भाई, आ जाता हमारे बहुत ही प्यारे मित्र वर्मा जी का फोन। बोल्या भाई एक बार घरां आइए, काम है। मखा बता दे के काम है। बोल्या ना तू आ जा, मैं गाड़ी धोण लाग रहा था, मैं पहुंच जाता हूँ। तो अपणी मशीन खड़ी है पोकलेन भाई, इसका दुकान का बारणा आगे खड़ी है। बोल्या भाई मेरी जगह भी खाली हो जाएगी, न्यू बता दे कितने के रुपया में बेचणी है। मखा भाई तेरा जी करे उतने में बेच दे भाई, कोई आंट आली बात नहीं, आपां नै देणी ए देणी। एक ना भाई वर्मा जी नै आइडिया निकल लेता हूँ भाई, पहुंच जाता हूँ राकाल बादी के पास। भाई बादी जुट रहा था, अपणा होक्का ही खुदाई ही करण लाग रहा, किमे लेके राड़ सी भीतर तै अड़ंगा काढै। मखा के प्रोग्राम छेड़ दिया यो तड़के तड़के। ताताल बादी बोल्या हफ्ता 10 दिन में एक बार होक्का नै साफ कर द्यां भाई, बढ़िया चाले जा होक्का। मखा भाई बहुत खुशी की बात। उसके बाद करके साफ सुफ भर के होक्का धर देता भाई, एंजॉय लेते हैं बैठ के होक्का का। आड़ा राकाल बादी के पास बैठने के बाद निकल लेता हूँ घर के लिए भी। अपणा पाणी आला भाई त्यार पाता बाहर। मखा रे न्यू क्यूकर के भाई एक दिन छोड़ के एक दिन आण लाग्या, बताता है भाई। बोल्या जी खपत कम होगी आजकल, लोगां पै 2 दिन में एक कैंपर पिया जा। मखा ठीक है भाई, जाड्डा बढ़ गया, इस कारण तो पाणी खपत तो घटणी ए थी। कन अपणे कैंपर पर निकल लेता हूँ, पहुंच जाता हूँ सीधा घरां पर। जाते ही मैं बड़ जाता हूँ बाथरूम के अंदर, भाई नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, राम के नाम लेण नै बैठूं था भाई। लुगाई न्यू बोली माणस के खागा ब्रेकफास्ट में? मखा भाई कई दिन हो गया, आज तो चिल्ले बणा ले भाई, मेरै बहुत याद आ रही है चिल्ल्यां की। लुगाई नै ला के चिल्ले आला काम भाई बैठ जाता हूँ, आराम तै बैठ के लेता हूँ राम के नाम पे। उसके बाद आँख उघाड़ते चला जाता हूँ रसोई में। मखा लुगाई दिखा दे के के माल मसाला त्यार कर दिया। लुगाई नै भी अपणी दाल धो धा के भी आपणे भे दी थी, उसके बाद त्यारी पकड़ दी थी भाई, पीसण लाग रही थी। मखा इसके साथ तो चटणी भी चाहिए कि भाई आंवले अपणे पास है, बस जब तक आंवले रहेंगे आंवले जरूर खाणे हैं। लुगाई नै बता दिया, बोल्या माणस ठीक है, मैं इतणे चिल्ले त्यार करूँ, तू चटणी बणा ले भाई। वाह की वाह चटणी अपणी भाई, आंवले गेर दिया, उसके भीतर आज अपणे धोरै धनिया नहीं था, बस धनिया की जगह एक टमाटर मारा दे के एक नंबर की चटणी त्यार हो जाती है भाई। साथ में चिल्ले और साथ में दही की मारी एक कटोरी में, काचे कट जाते हैं, बस शाही ब्रेकफास्ट हो जाता है अपणा फाइव स्टार आला। ब्रेकफास्ट करणा शुरू करया था भाई, लुगाई नारियल ले आई छोल के, बोल्या माणस नारियल पी ले, साथ में तू फाइव स्टार मैं पिया करदा। मखा मैं तो गिलास में काढ़ के दिया करदे। बोल्या तो इसमें के बड्डी माया, गिलास में मैं काढ़ के दे दूंगी। मखा ना मेरा कोन जी करदा पीण नै भाई, मैं तो खाली खाऊंगा। लेकिन बात करते करते भाई लुगाई नै नारियल छोल दिया था। बोल्या इब इसका के करूं? मखा इब इसनै तू पी ले, ना तो न्यू ज्ञान कर आधा आधा पी लेंगे भाई, घाल दे मेरै माड़ा हा भाई, माड़ा हा तू पी लिए। कने ब्रेकफास्ट का एंजॉय भाई समय हो जाता है 11, 11:30 बजे के आसपास का। मखा लुगाई आज भी मेरा ए नाम ला दे भाई, तन्नै लेट कराई हूँ। लेकिन कम तै कम आज तो लुगाई नै यो उलाहणा कोन दिया। बोल्या ना माणस, आज मेरी ए तबीयत सी खराब थी, सवेरे मेरी बारी आंख उघड़ी भाई, इस चक्कर में लेट हो गया, कोई ना चाल चालांगे। जावां सीधे दुकान पर, भाई म्हारै पहुंचते भाई साथ साथ पुष्पा रानी भी पहुंच जाती है, अपणी बहुत ही प्यारी साला। राते बताती है, बोल्या जी 16 तारीख का ब्याह अपणे पड़ोस में, और मन्नै कुछ एक सूट लेणे हैं, ड्रेस लेणी है एक दो भाई, गर्लिश लुक की भाई एक दो सूट पसंद कर लेती है, पैसे देणे लग जाती है। मखा यो के करण लाग रही पुष्पा, तेरी ए ना दुकान है। लेकिन आड़ै पुष्पा खड़ी नाट जाती है, बोल्या जी म्हारी छोरी की दुकान है अर छोरी का खाया कोनी करां। मखा तन्नै कौण कहै फेर छोरी का खावै, तू न्यू ज्ञान कर बटेऊ का खा ले। आण तक म्हारै बहसम बहसी रहती है भाई इस बात के ऊपर भाई, पीसे कोन ल्याया। पुष्पा न्यू कहती पीसे दूंगी मैं, मानूं कोनी। एक दो सूट देणा था भाई, गिफ्ट रैप करके भाई, गिफ्ट देणा हो किसे तै, अपणा भाई छोरा नै एक नंबर का गिफ्ट रैप कर दिया, बांध के चौगरदे उसका तागे तुगे इतना सुथरा लागा था। मखा भाई बहुत बढ़िया। सूट साट देखे पाछे पुष्पा कै एक ड्रेस निगाह में आ जाती है लीला रंग की। बोल्या या कितने की के दी? मखा तू रहण दे, इसनै मोल लेण दे, इसनै किराए पै ले ले। के करेगी इस ड्रेस का मोल लेके, भाई तेरे अलमारी में धरी रहेगी, तेरै उआं जगह कम है, बस सूटां खातर जगह कम पड़ जा, कदे कदा ब्याह शादी में पहरनी है, अपणा किराया दे रहे फिर हम हो। पुष्पा गेल बातचीत चालण लाग रही थी, भाई आ जाता है फोन अपणे बहुत ही प्यारे भतीजे का, भाई संदीप का फोन आ जाता है। बोल्या काका आड़ै गाड़ियां का काम खत्म हो गया, बस चारूं पांचूं गाड़ी लेके आण लाग रहे हो सारे। एक डेढ़ महीने पहले भाई आपां नै अपणे डंपर भेजे थे, कैथल मोड़ काम चाला था, भाई दबड़काता हूँ संदीप को। मखा न्यू कौण बता करै भाई आधी रात रै भाई, 5-4 दिन पहले बताओ और आगे किते जुगाड़ करां भाई, कित के काम टोहूं खड़े पाई भाई। ताता संदीपा, बोल्या काका के करां, काम तो चाला था, गाम गुम आळां नै रुकवा दिया। बोल्या बस सीळक होगी, इब ना करो इस काम नै, बंद कर दो भाई, इस कारण तो यो खड़े पाए बंद हो गया। तो मखा भाई खड़े पा बंद हो गया तो के इलाज है लिया भाई। संदीपा पहुंच जाता सीधा ऑटो मार्केट में लेके गाड़ियां नै। मखा भाई काम कुम करा ले छोटे मोटे, के के काम है इनमें। सारी गाड़ियां में को छोटे मोटे काम थे भाई, किते बुश घालणा था, किते वाशर घालणा था भाई, को फिल्टर फैल्टर चोक था, किमे लीक था भाई, किमे तेल त्याल घालणा था भाई, सारे के सारे काम लगा देता संदीपा। मैं जाके बैठ जाऊं भाई, मिस्त्री भाइयां नै होक्का भर दिया था भाई, होक्का का एंजॉय लेणे लाग रहा था। आ जाता एक बहुत ही प्यारा भाई दनोदा तै, बोल्या भाई साहब मैं तमाकू बणाया करूं, फैक्ट्री ला रहा हूँ कसूती ए बड़ी। बोल्या गुजरात तै तमाकू लेके आया करां भाई, कच्चा माल, उसके बाद भाई गुड़ फलाणी जगह तै ल्याऊं भाई, सारा सौदा नै मिलाऊं भाई, सैंपल दे के जाता है मन्नै। बोल्या आप होक्का पीण के बहुत शौकीन हो भाई, पी के मन्नै बता जरूर दियो किसा के है। लो मखा ठीक है भाई, काल सवेरे पहला होक्का इस्से का भर देंगे, हम तो ट्राई मार के देख लेंगे। भाई नै जमा गारंटी ओड़ दी, बोला न्यू ना भरियो होक्का भाई, पहला साफ करियो भाई, ताकि उसका पाछला तमाखू हट जा। पूरी बात समझाओ भाई, नीचे जो यो कटोरा होया करे भाई, लोटा होया करे, जिसमें पाणी घल्या करे, बोला इसनै खोलियो भाई, ताते पाणी तै धोइयो, कास्टिक सोडा गेरियो। होक्के की नाल में के गज मारणा। मखा भाई इतना खेचला तो करया कोन जा, देख होक्का सीधा भर के पी के बता देंगे तन्नै। पर लेके यो तमाखू का गिफ्ट भाई पहुंच जाता हूँ घरां पर, लुगाई नै खाट पकड़ राखी थी, बोला माणस मेरा तो बुखार चढ़ गया। मखा बुखार तो तेरा था ए भाई, तू खामखा खड़ी हो ली काल। लेकिन आड़ै लुगाई नै एक टोटका बता दिया, बोला माणस न्यू ज्ञान कर, तू चला जा रसोई में तै एक मुट्ठी नूण की लेके आ, नूण मेरे ऊपर का वार सात बार है। फिर उस नूण नै जो है ना फ्लश कर दिए। मखा ठीक है भाई, न्यू बता दे और के के कार्रवाई बीच में ध्यान रखणा है भाई, बताती है लुगाई, एक बात का ध्यान रखिए। टाइम पे तू नूण की मुट्ठी भर अर भाई ऊपर का घुमा, और जिस टाइम तै तू उसनै फ्लश नहीं कर देता भाई, उस टाइम तै इतना अनबोल रहणा भाई, मुंह में तै कोई भी बात नहीं निकलनी चाहिए। ले ले मखा मेरे बोले तै भाई प्रोसेस के ऊपर के फर्क पड़ा था भाई, नूण नै घूमणा भाई, कोई बुरी ऊर्जा अर्जा होगी भाई, उसनै कैच कर लेगा भाई, नाली में का चला जाएगा भाई, तू ठीक हो जाएगी। लेकिन फिर भी आपां नै भाई चलता चलाता रिवाज के भीतर क्यों टांग अड़ाणी थी भाई, चुपचाप अपणे कान दबा के भाई कर देता हूँ वार, फिर नूण की भाई गेर देता हूँ फ्लश में। टाइम हो लिया था 9 बजे के आसपास का भाई, हल्की हल्की भूख लाग रही थी। मखा लुगाई तो खाट पकड़ गई भाई, न्यू ज्ञान करता हूँ, एक थाली ऑर्डर कर लेता हूँ भाई, टोहता हूँ जोमेटो के ऊपर थाली। साथ साथ ध्यान में आती भाई रुक्का मार लेता हूँ लुगाई नै भी। मखा भाई खड़ी होई कदे मांगण लाग जा भाई, खड़े पर रासे बण जा। मखा लुगाई तू भी खागी के? बताती है लुगाई, बोले एक रोटी मैं भी खा लूंगी। मखा ठीक है, फिर तो एक रोटी एक्स्ट्रा मंगा लेंगे भाई, थाली में ए काम चल जाएगा भाई, थाली का ऑर्डर कर देता हूँ। करीबन करीबन आधा घंटे बाद भाई फोन की घंटी बज जाती है, बोला जी आपका ऑर्डर लेकर तलै खड़े हो भाई, तलै जाता हूँ भाई, जमा भाई टेपां में लपेट के थाली न्यू की न्यू ला रहा भाई डाकी, ना को लिफाफा ना को झोला। अटका ना टेप टाप भाई, लुगाई नै मारा रुक्का, मखा आजा लुगाई खाणा आ गया, पर लुगाई नहीं बोलती भाई, चूं भी नहीं करती। मखा भाई सो लिया, इब क्यों खामखा छेड़ी, सोण दे इसनै आराम तै। इतणे में आ जाता है भाई अमेरिका तै फेसबुक वाले भाइयां का फोन, बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण नै आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं उनके नाम हैं मूर्ति, कुलदीप माडा, मुनेश कुमार प्रजापति, दीपक मांदरे, भगवान दास ठाकुर, सुमित कुमार, नवीन कुमार और केयूर शर्मा भाई। फिर लेकर डिनर का एंजॉय भाई पकड़ लेते हैं अपनी अपनी खाट, और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।